हरियाणवी लाइफ आप देख रहे हो और मैं थारा डोगे आला पत्रकार अंकित। फिलहाल आप मेरे पीछे जो है एक बोर्ड देखण लाग रहे होगे, एक भाई देखण लाग रहे होगे, भगत सिंह जी की फोटो देखण लाग रहे होगे, शहीद सुनील सोरेन। आप समझ भी गए होंगे, कैमरामैन तै कहूँगा एक बार फोकस कर दे। जाट आरक्षण में पहला शहीद का दर्जा जो है बताया जा रहा है कि सुनील सोरेन को मिला था। जाट आरक्षण 13 तारीख 9वां महीना 2010 नै भाई जो है कौम पर न्यौछावर हो गया था। पहला बलिदान कौम के लिए। ऊपर आप देखण लाग रहे होगे, जय जवान, जय किसान, जय जाट, अमर रहे शहीद सुनील सोरेन। तो भाई क्या कुछ यो मामला था, कुकर या घटना घटी, कुकर जो है भाई ने कुर्बानी दी, इसकी के सच्चाई है? फोटो भी जो है भाई के दो वायरल होवे है, कौन सा फोटो साची है, वा चीज जाणन आज परिवार किस स्थिति में है, जिन लोगां खातर भाई ने कुर्बानी दे दी, जिस कौम खातर, उस कौम ने के सहयोग करया, उन सारी चीजां पर जो है परिवार ते चर्चा करांगे। फिलहाल आप जो है फ्रेम में जिनने मेरे साथ देखण लाग रहे हो, राममेहर जी है, ताऊ जी जो है एक सरपंच है, और दूसरा आप देखण लाग रहे हो अनिल भाई ने, सुनील के जो है बड़े भाई, हाँ। बड़े भाई है। तो सरपंच साहब को क्यों ल्याए यहाँ फ्रेम में? क्योंकि सरपंच साहब जो है मौका पे थे उस दिन, जो है सुनील के साथ गए थे, तो वहाँ की चीजें क्या कुछ थी वो जो है सरपंच साहब ते जाणांगे और फिर जो है भाई साहब ते बात आगे की करांगे। सरपंच साहब, राम राम। राम राम। अच्छा ताऊ जी, बात कर लूँ मैं, जिस दिन या घटना घटी थी, हाँ। उस दिन आप साथ थे? हाँ, साथ थे। अच्छा, सुबह ते बता दो, मतलब के प्रकरण रहा है यो, कहाँ ते आप इकट्ठे होके चले, कितने लोग गए हुए, सारी बात एक बार डिटेल में बता दो। डिटेल में हमारा गाम में तो कम से कम भी 10-12 ट्रैक्टर तो लुगाइयां के, आदमियां के गए थे। मेरा कोई रिश्तेदार आना था, इस वजह से मैं थोड़ा लेट हो गया। रोज जाया करते कि उसी दिन गए थे? ना, रोज, पाछा तो रोजे जाण लागे, उस दिन सरू वाला दिन की बात है। अच्छा, वो ये पहला ही दिन। सरू वाला दिन घटना घट गई थी। तो उड़े जाने के बाद में हमें उड़े तो पिकअप में गए हैं पांच चार जने, बाकी सारे ट्रैक्टर ट्राली हम जा दिए थे। उड़े जाने के बाद में जब मैं माजर का लीला और बिल्लू है, उनकी मेडिकल है, वहाँ बैठ गया, उनकी यारी दोस्ती है, चाय चूय पीने लगा। उड़े गया, फिर हम चाय पीने के बाद में पहुंचे उड़े प्रोग्राम में, आजाद खांडल रागनी गाना लग रहा था। वहाँ में गए तो आंसू गैस के गोले चलने लग रहे थे। अच्छा। एसपी साहब नूंह तै इस साइड तै आया, आंदे आंसू गैस के गोले ज्यादा चल पड़े, पब्लिक एसपी साहब के गल्ला पड़ दी। पब्लिक के गल्ला पड़ी तो म्हारा जो अनिल सोरेन था, उसका बैठ के एसपी के गप्फी भरी है, एसपी ने उसके गोली मारी। ये घटना। सुनील? सुनील, अनिल, हाँ। के सुनील। हाँ। सुनील सोरेन ने उसके गप्फी भरी है। बेमतलब की गोली चाले, जोड़ो को रोला झगड़ा का तो काम ही कोन था। वो तो पब्लिक इकट्ठी होती बाप का सिस्टम खातर, भाई जाट आरक्षण खातर। गोली खुद एसपी साहब ने मारी? एसपी साहब ने मारी गोली। कौन सी जगह लगी थी? उसका छाती में लगी थी। अच्छा। हाँ। तो फिर उसके बाद जो है के रहा? उसके बाद में उतरी ठा के न इशारा गोली, एक बार रोकना चाहूंगा, गोली सिर्फ सुनील के लगी कि और किसी के? औरां के भी लगी थी, कईयां के आंसू गैस के गोले लाग रहे थे। हाँ, मतलब कि मृत्यु सिर्फ एक की हुई थी? मृत्यु एक की हुई थी। ठीक है। हाँ, मृत्यु होने के बाद में उती गाड़ी में घाल के न और सिविल हॉस्पिटल में ले गए। आप ले गए या प्रशासन? ना, और लेके गए, हमने नहीं बेरा प्रशासन ले गया कौन, तितर बितर हो गया सौदा। हाँ। पता लग गया बस लाडू वाला छोरा का गोली लगी। तो हमें उड़े तै पिकअप भर के 10-12 जने हम सिविल में गए। हाँ, उड़े जाके देखा तो उड़े सुनील की माँ थी, एक मेरी भाभी थी, वो उड़े जा रही थी। मैंने बताया भाई, हमने पता तो लग लिया था, वो लिया। उस आगे हमने बताया, तुम बिक जाओ, शाम ने रोटी लेके आवां, जद बात करा देंगे। मेरी भाभी तई मैंने बताया, भाई, तू इसकी माँ ने घरां दे दे। वो तो लिया ही था उस टाइम, वो बताई कोन थी उस आगे। फिर उड़े तै गाम के बिग्गे पांच सात और हमें डेड बॉडी ठाए के ना और उल्टे माजर कानी चाल पड़े थे। माजर कर कैंट के बीच में आके प्रशासन ने फिर रोक दिया। ठीक है। उल्टे फिर वह डेड बॉडी लेके ना फिर सिविल में आए। प्रशासन ने फिर आपके कब्जे में ले ली? हाँ, गाड़ी भी कब्जे में दे दी, डेड बॉडी भी कब्जे में दे दी, हमें छोड़ दी, हमें पकड़े कोनी, बस छोड़ दिए। भाई, पोस्टमार्टम होगा जद डेड बॉडी गाड़ी में लगी, इतने में तक। ठीक है। फिर इनके दो बड़े लीडर थे किसानां के, जाटां के समझ ले, उनकी कोई बात हुई है, जद वो पोस्टमार्टम होया, पोस्टमार्टम होने के बाद में फिर माइयड़ उल्टा उड़ा रखी डेड बॉडी। ठीक है। ये बात। और कितने दिन रखी फिर? 3 दिन। 3 दिन। हाँ। 3 दिन के बाद फिर 3 दिन के बाद में फिर फैसला होया है। भाई, जिसना फैसला करया, पब्लिक ने करया था। भाई, इसका अंतिम संस्कार कर दो। हैं, जो थारी मांग सै वा पूरी करांगे। मांग मूंग पूरी होण में कड़ा बारी थी। और डेड बॉडी दे दी, दे आके दाग दे दिया। अच्छा, लड़के स्वभाव की बात कर लो, क्योंकि आपने देखा होगा सुनील का स्वभाव किसा था? बहुत ठंडा स्वभाव था, गरम का तो खाना ही कोन था उसका। बस उसने बस कुकर गरम होया, के बात हुई, किस बात का, ये तो के मैं भड़के लग रहा था। ठीक काम करया करता बेचारा, कदे किसे का लड़ना झगड़ना कोई मतलब नहीं था। ये बात। तो उसके बाद फिर इब जो है बात कर लूँ। भाई साहब, नमस्कार। राम राम भाई जी। अच्छा, सबसे पहला सवाल तो यो है, इब आप मतलब काम क्या कुछ करण लाग रहे हो, मतलब? भाई, अब तो डीसी ऑफिस में हूँ, पहले अपने खेती बाड़ी करया करते भाई। ठीक है। हाँ। परिवार में कौन कौन है? परिवार में माता जी है, दो बच्चे हैं मेरे, एक भाभी जी आपकी। हाँ। अच्छा, पिताजी एक्सपायर? पिताजी एक्सपायर, पहले ही एक्सपायर है। 2010 तै पहले या बाद में? पहले ही, पहले ही, लगभग कोई 97, 98 में, 98 एक्सपायर हुए होंगे। अच्छा, आपने या सूचना कब मिली? मैंने फोन पे मिली थी। उसी दिन मिल गई थी? हाँ, उसी दिन, लगभग 11 बजे। अच्छा। हाँ। किसने बताया? कोई उड़ै धरना पे था, उसका फोन आया? हाँ। अच्छा। हाँ। ये बहुत काफी इकट्ठे हो रहे थे वहाँ, बहुत ही ज्यादा जाट नेता थे, बहुत चल रहा था प्रोग्राम। जब ही उसी दिन मेरे को पता चला भाई न्यू न्यू भाई जी के गोली लगी। फिर आप लोग पहुंचे? हाँ, फिर हम पहुंचे थे। अच्छा, बात कर लूँ ये परिवार की, वैसे तो आपने बता दिया जॉब लग रही है, जीविका मतलब कुकर चल रही है? जीविका ठीक चल रही है भाई जी, हो रहा टाइम पास। एक ये था भाई, वहाँ जो मांगे की गई थी भाई, जो उसमें नेता आदमी थे, नेता लोग थे, वहाँ जो मांगे मांगी गई थी, अब तक उनमें मांगे पूरी नहीं हुई है। एक तो स्टेडियम आया था गांव में, स्टेडियम बना हुआ है, उसका नाम से आया था और अब तक नाम नहीं लिखा गया है। एक प्रशासन से और यही हुई थी भाई, गांव में एक मूर्ति निर्माणित करवाएंगे। अच्छा, हाँ, या चीज जो है मैं भी देखण लाग रहा था, गांव में कहीं जो है प्रतिमा नहीं है। शहीद होया करे, शहीद का दर्जा मतलब मिल गया डॉक्यूमेंट में? हाँ, शहीद का दर्जा मिल गया, लेकिन उसकी मूर्ति तो कोनी लगी। अच्छा। हाँ। के वजह रही, के राजनीति? के वजह बताऊं भी, ये बडने राजनेता तो ये हैं भी, आपन तो बडने में थे कोनी, हम तो छोटने में थे, हम तो जरा दे दे उड़े ठहरे खान खातर जा करदे। अनिल भाई, आपकी बात नहीं हुई किसी से इस विषय में? इस विषय में राजनेताओं ने कभी ना मेरे को बीच में लिया, ना बुलाया। हाँ, यही हुई थी भाई, शुरू में भाई को अंतिम संस्कार कर देंगे और गांव में स्टेडियम आएगा उसके नाम से, और एक मूर्ति निर्माण करवाई जाएगी। स्टेडियम उसका नाम तै आ रह्या है? हाँ, स्टेडियम आया हुआ है, लगभग 1 करोड़ 7 लाख रुपए। वो 2014 में बना है। उसकी डिटेल भी है, एक नंबर होता है, एफसी के नंबर है, वो मेरे पास उसका है। इस नंबर से वो पैसे पास हुए। अच्छा, एक फैक्ट चेक करना था, क्योंकि फोटो जो है दो वायरल हो रही है। हाँ, ये दो वायरल हो रही है, ये दूसरी अच्छा, फोटो। एक फोटो तो मैं स्क्रीन पे लगा दूंगा, यो है। हाँ, ये फोटो सेम है। ये भाई की फोटो। हाँ। स्क्रीन पे जो है मैं लगा दूंगा, या फोटो अलग है। अच्छा, एक फोटो ये बहुत ज्यादा वायरल हो रही है। हाँ, ये कोई या फिल्म की हो सकती है या कहीं से कोई यूट्यूबर ने या और किसी ने उठा के ला रखी है। या सुनील की कोनी? नहीं। अच्छा, ये फोटो भाई, उसते जो इसकी मेन फोटो है ना, उसते ज्यादा वायरल है, लेकिन या सुनील की नहीं है। या वायरल होने की वजह के रही भाई, 19 साल का था उस वक्त। हाँ, लगभग 19.5 साल का। इस फोटो में भी जो उम्र है वा वाए है। दूसरी बात, जो गोली लगी थी वा छाती पे लगी थी, इस फोटो में भी वाए लग रही है। हाँ। ज्यां तै सरपंच साहब दोनों चीज जमा न्यू भिड़गी, ज्यां तै शायद या वायरल। हाँ, ठीक बात है। अच्छा, ईब जो है आपने बता दिया परिवार ठीक है, ये जो नेता थे उस वक्त उनमें तै किसे तै बात हो जी? नेताजी तो अभी कुछ तो न्यू तो बातचीत होती रहती है भाई, ये गांव के पंच और प्रधान है, ये अब कोई जवाब नहीं दे रहा, बस यही बात है। आपसरी में जो यहाँ के प्रधान थे उनके आपसरी में तू तू मैं मैं हो चुकी है, कुछ प्रधान रहे नहीं उनमें। अच्छा भाई साहब, बात जो है अगर कैमरा पे आ गई ना सारी, फिर सारी ढाल की पूछनी पड़े है। कौम खातर शहीद होया था वो, हाँ, खुद खातर होया कोनी। तो कौम के लोगां ने कुछ सहयोग करे? कौम के लोगों ने काफी सहयोग किया था। हाँ। तो सरपंच साहब, क्योंकि यही एक मूर्ति का विषय अटके हुआ है बस। और यो हॉस्पिटल, यो स्टेडियम में नाम का, इसका उद्घाटन नहीं होया अब तक, स्टेडियम का बन चुका। और शायद क्या, जहाँ तक मैं हूँ, मेरे हिसाब से तो कंफर्म है कि जाट आरक्षण में जो पहला शहीद होया था वो भाई ये था। सबसे पहला यही था। सबसे छोटी उम्र का, हाँ, और सबसे छोटा पहला भी यही था। हाँ, सबसे छोटा भी। सबसे पहले शहादत इसने दी थी। अच्छा सरपंच साहब, एक चीज और पूछना है, आपकी बड़ी उम्र है, अच्छा ज्ञान है, आप सारी ढाल के बाहर भीतर बैठो हो, जिस मांग ती लेके इतने साल लड़ाई चाली, वा मांग आज तक नहीं मानी गई। हाँ। के लागे, कित षड्यंत्र होया, कित धोखा होया? जाटां में आपस में फूट होगी। होगी कि किसी ने कराई? करानी तो होया करे, सरकारें करा करे, और कौन करा? इखलास को रहा। इखलास कोनी रहा। यशपाल मलिक एक गुट में आ गया, एक गुट यो सांगवान था, वो न्यारा हो गया। इब कई सांगवान गल्ला बिके, कई यशपाल मलिक गल्ला बिके। तो दो गुट होने के बाद में वाही बात है, फिर पाटम तो होएगी। अच्छा सरपंच साहब, नू भी बताओ, बोले जो उस टाइम पर चौधरी बन रहे थे ना, जो लीड करया करते, बोले उनने बेच दिया? ना, बेचण का के बताऊं, म्हारे धोरे तो बिकदा देख्या कोनी भाई। अब नू कह ये रुपये ले रियो बेचे, हमने नहीं देख्या बेचदा। दुनिया इब करा के कहे है, उसका चीज का म्हारा के इलाज है। फैसला तो यो होया था भाई, इसका शहीद का दर्जा मिलेगा, एक सरकारी नौकरी मिलेगी, और स्टेडियम इसका नाम तै होगा। वो स्टेडियम आ भी गया और 1 करोड़ 7 लाख रुपये भी दिए आते हैं, वो चालू ही कोनी होया। अच्छा। वह बिल्डिंग में डांगर बैठा, ना कुआड़, ना और किमे को, ना भर्ती हुई उसकी। नौकरी आपने कै में मिली? उसी 2010 में। उसी टाइम मिल गई। हाँ। स्टेडियम आ गया है। हाँ। अच्छा, मूर्ति वाली जो है, तक कोई नहीं। मूर्ति वाली नहीं और शहीद का दर्जा ही भी डॉक्यूमेंट में नहीं हुआ है? लेकिन कागजों में नहीं हुआ। मांग में था उस टाइम? हाँ, मांग में उस टाइम था। और मानी गई थी? हाँ, मानी गई थी। जब ही उसको, सुनील को उठाया गया था वहां से। अच्छा, और बात कर लूं, आस पड़ोस, मतलब गांव गुआंडा में और भी कोई बालक उस टाइम पे शहीद होया था? ना, माजड़ का होया बाद में। हाँ। एक साल लगभग। एक साल के बाद में होया शायद। लगभग। उस दिन तो सिर्फ, मतलब, औरां के तो लगे तो छर्रे छारे लगे, गोली सिर्फ सुनील को लगी। सुनील का लगी थी गोली। औरां के तो आंसू गैस के गोले ज्यादा थे। और मतलब सारे बच गए थे? बच गए थे सारे, मरिया कोनी था, एक जो शहीद होया था। कोई ऐसा हो जो ज्यादा इंजर्ड होया, ज्यादा घणी है चोट? ना, कोनी थी इतनी, कोनी थी। मरण वाली कोनी थी, बाकी चोट तो देख थी है सारियां के, जितने 10 थे, 15 थे, हैं। एसपी साहब ने इसे ही टारगेट करके गोली मारे, उसके पीछे कोई खास वजह? खास वजह तो के बताऊं अभी, म्हारी इस गल के कोई खास दुश्मनी थी उसकी। भाई इसकी हाथापाई हुई, हाथापाई होणा तो इसका गोली लगी। अच्छा, फिर एसपी साहब पे किमें कार्रवाई हुई? एसपी साहब पर जब तो कार्रवाई हुई थी, फिर प्रमोशन नहीं होगी उसकी, कार्रवाई के होती? अच्छा। एसपी तो आईजी बना दिया। उरे ते एक बार हटा दिया था। एक बार हटा के बदली कर दी, फिर प्रमोशन होगी, फिर आईजी बन गया। कार्रवाई की हुई, किमें कोनी। कार्रवाई तो फिर जाट आपस में बट गए नी। कोई सांगवान गुट में गया, कोई उसमें गया, कोई न्यारी छांग पाड़ने गया, कोई घरां बैठ गया। अच्छा सरपंच साहब, उस वक्त नी आंदोलन में जो बालक जुड़ रहे थे, हाँ। उनमें तै कईयां तै मेरी बात हुई है, पिछले कई दिन तै मैं इस चीज पर काम करण लाग रहा हूँ। कई जेल में भी पड़े, 27-28 के नेड़े, जिन पर मुकदमे चल रहे हैं, उनकी तो स्पष्ट गिनती है कोनी, 100 प्लस बताई जान लाग रही। गिनती उनकी बात चली थी, भाई उनकी कार्रवाई करो, भाई उनके वकील करो, उनके घर क्यां ने पूछो, भाई कोई उनमें दुख तकलीफ हो, उनकी दूर करो। उसमें दो गुट हो गए महाराज, जिस तरह एक गुट था जो सांगवान गुट का था नी, उसमें 7 लाख रुपये थे। उन ती 7 लाख में किसी ने 5000 दे दिए, किसी ने 7 दे दिए, दो मूर्ति ले दी। वो जाट धर्मशाला में टिक रही है। इब अपन के बेरा वो कै की आई, कै की नहीं आई। वो 7 लाख थे, वो बांट दिए बता, ये बात। ठीक है। ये सांगवान गुट ने बांटे हैं, यशपाल मलिक वाला नहीं। यशपाल वाला गुट ने के करया फिर? यशपाल मलिक वाला तो भाई वकील कर रखा था, वो वकील के उनकी कार्रवाई करो भाई, उनकी जमानत कराओ, केस लड़ो। अच्छा, ईब दोबारा सिलसिला शुरू हो रहा है, आपने सुना हो तो, अक दोबारा आरक्षण करया जाओगा, मतलब दोबारा कुछ इस तरह की कोशिश करी जाओगी आरक्षण पाण की। तो आपने लागे है कि भाई ईब तक पिछला जो है निमड़िया नहीं है, कई घरां में ताले लाग गए, कई जो है अंधेरा में आपकी जिंदगी काटण लाग रहे हैं। पहला आरक्षण तो पहला आपने नहीं लगता भाई उन खातर कोई स्टैंड लेना चाहिए या फिर दोबारा सड़कां पा जाना? देना चाहिए उन खातर, सबसे पहले उनका स्टैंड देना चाहिए, फिर आगे कार्रवाई करनी चाहिए। अगर ये भी जेल में घल गया, अगर और घल देंगे, फिर ये वहीं बैठते हैं घरां। फिर कौन गल्ला लगेगा? जाट आरक्षण एक बार तो जब बिल्कुल सिस्टम में खराब हो गया इसका। ये बात तो म्हारे गाम तो लगा दे, ले जाण लगा तो धक्का तो बैठा बैठा ले जाने पड़ा। कड़िया वह जिस तरह मीटिंग है या और कोई प्रोग्राम खातर जावा हो रहे, तो कोई वो नहीं है। वह चीज को रही जो 2010 में थी, 16 में थी, लहर थी, ट्रैक्टर ट्रालियां भरे जा लुगाई ट्रैक्टर चला करती, इतना तो नून था। म्हारा गाम में तो दूध के टैंक ये भर के जा करते ड्राम। इब एक गाड़ी आदमियां की कोनी भरती। भरा कोनी। क्योंकि बिकाऊ सौदा हो गया भी। दो तीन पार्टी हुए, दो पार्टी हुए, बात कौन जगह, कौन था भाई इस गल्ला चाला, कि इस गल्ला चाला, तसल्ली तो कोन रहंदी। ये बात। इब वो नु कहते वो बिक गया है, कोई नु कहते वो बिक गया, हम तो बिकते देखे कोनी, बिकनी है, बिके होंगे तो अपन के बेरा। इब उरे टोल पर चंदा आ करदा, धरना बैठा करदे। रोज जलेबी, पकौड़े, हलवा, यू बण्या करदा। खाणिये तो खाए गए इनमें। अच्छा, मलिक साहब या सांगवान साहब तो बात हुई आपकी डायरेक्ट? मलिक साहब या सांगवान साहब से मेरी कभी डायरेक्ट बात नहीं हुई। अच्छा। हाँ। मतलब उरे बैठण भी नहीं आए हुए? ना, उस टाइम मौके पे आए थे। अच्छा, उसके बाद नहीं हो पाया? उसके बाद एक बार मिला था मैं उनसे। अच्छा। हाँ, यही हमारे गांव में उसका प्रोग्राम होता जब एक दो बार मिले। अच्छा, आई साल जो है प्रोग्राम बनाया जाओ भाई का? आई साल नु है जाट धर्मशाला में, आई साल होता। हिसार। हाँ। हिसार जाट धर्मशाला में प्रतिमा भी है? हाँ, फोटो लगी हुई उसकी। मूर्ति? हाँ। लेकिन गांव में नहीं है? गांव में नहीं। या राजनीति गांव वाले ने खेल लिया, बाहर वाले? ये राजनीति क्या कर सकते हैं, राजनीति में तो घणे होते हैं, काफी होते हैं राजनीति में। जैसे राजनीति है, मैं ये कह दूंगा, ये प्रधान जी कह देंगे कि राजनीति एक हटकी चीज है। लोग राजनीति करने वाले कर चुके हैं, सबको पता है। फिर कोई आपसरी में ये नहीं कहना चाहता भाई वो कर गया, नाम नहीं लेना चाहता कोई है। सरपंच साहब, लास्ट में के कुछ कहना चाहोगे इस पूरा मामला में? मतलब कि लोकतंत्र देश है जहाँ पे किसी चीज खातर धरना प्रदर्शन करना कानूनी तौर पे है कि भाई आप कर सका, अपनी मांग मान सका। और ये हालात बिगड़े है, इसके जिम्मेवार कौन होवे है? सामाजिक तत्व होवे है, नेता होवे है या सरकार बिगड़वावे है? सरकार बिगड़वा, नेता जिसना जाटां नेता था, वो बिगड़ावे है। अच्छा। और कौन बिगड़ा? बाहर का तो कोई एक बात आके किमें कह दे, सारा तो कौन लागे उसका। जाटां नेता यशपाल मलिक था। यशपाल मलिक जो कह देंदा, वह पब्लिक पूरी ओड़े पहुंचा करती। फिर इनका आपस में फूट होगी। फूट होना थी, कोई यशपाल मलिक ने गलत बताने लग गया, कोई सांगवान ने गलत बताने लग गया। अच्छा, उस टाइम पे थी टोटली, मतलब, सबसे बड़ा नेता जाट आरक्षण में कोई था तो मलिक साहब थे? यशपाल मलिक था, राष्ट्रीय अध्यक्ष यशपाल मलिक था। जाट आरक्षण संघर्ष समिति का। हाँ। अच्छा, और सांगवान साहब के थे फिर? सांगवान साहब तो वैसे गल्ला आया जाया करदा, इस मलिक का गल्ला आया करदा। फिर अपना अलग गुट बना लिया। गुट बना दिया फिर। ठीक, फूट पड़ गई। फूट पड़ गई। और वाए ले बैठी। वाए ले बैठी जाटां ने। अच्छा। बचा कुछ है किसान आंदोलन था, हैं, फिर यो दे बैठा। अच्छा, परिवार ने आज किसी चीज की कोई ठोस जरूरत है? नहीं, कोई ठोस जरूरत है। हाँ, सिर्फ यही मूर्ति की एक प्रतिमा की। हाँ। चलो भाई, इस खातर जो है शासन प्रशासन ते भी और जो उस टाइम पे नेता थे, जहाँ ये बातें हुई थी, जहाँ ते या चीज ठोकर लाग रही है, तो वो अगर उन तक हमारी वीडियो पहुँचने लाग रही है, तो यह रिक्वेस्ट करां हाँ कि भाई, भाई की प्रतिमा जो होनी चाहिए, क्योंकि ये ताऊ जी सरपंच साहब बताने लग रहे, भाई बताने लग रहे, शहीद का दर्जा की जो मांग मानी गई थी, तो अगर शहीद का दर्जा तो गांव में तो एक प्रतिमा होनी चाहिए। हिसार जाट धर्मशाला में लग रही है, वहाँ भी अगर जिस दिन अपना जाना होगा, वह चीज़ जरूर दिखावांगे। और अगर फोटो की बात कर लिया, वो तो चाहे हांसी हो, जाट धर्मशाला या फिर कई जगह मिल जाए, लेकिन एक प्रतिमा उसके गांव में भी होनी चाहिए, ताकि गांव के जो नौजवान युवा है, उनने उसके बारे में ज्ञान हो। कोई यार बाहर का जावे तो गांव में वो भी देखे, पता चले कि हाँ भाई, यो भाई था जिसने खातर, मतलब कि तो एक है, देखो, पूरा भारत में नाम चलता है भाई, गांव लाडवा है, आरक्षण के नाम से। सभी क्योंकि देखो, उस वजह ते, ऊं तो नु कहा करे कि एक गांव का बालक हो है नी, वो एक मच्छर के समान भी नहीं होता गांव का, मतलब, गांव की वजह ते बालक है, ना कि बालक की वजह ते गांव है। लेकिन फिर भी उस भाई की वजह ते इंटरनेशनल लेवल पे गांव का नाम गया है। हाँ, इंटरनेशनल लेवल पर। लोग नु कहने लग गए थे कि भाई लाडवा कुण सा। हाँ, वैसे तो लाडवा देखो सदा फेमस रहा, खिलाड़ी बहुत तकड़े होए हैं उरे के, कोच होए हैं, बड़ी बड़ी नौकरियां पे होए हैं, लेकिन उसका भी एक अहम रोल रहा। हाँ, अहम रोल है इसका। भाई जिस तरह ते पंचायत ते लगा ले, खेलां ते लगा ले, लाडवा नामी गामी गाम है। और नामी गामी रहेगा मेरे हिसाब से तो आगे भी। हाँ। चलो भाई, आप ती जो है या सच्चाई लगातार आपको दिखाने लग रहे हैं इस तरह के मामले और इससे जुड़ी कोई खबरें हो इसी टाइप की, तो भाई आप जो है मेरा नंबर है उस पर व्हाट्सएप कर सको हो। और परिवार जो है आज समर्थ है, भाई की नौकरी लगी हुई है और खेती भी जो है करे है, तो ठीक आज बढ़िया अपना जीवन जी रहे हैं। उसकी कमी तो देखो कभी पूरी हो नहीं सकती। वो चला गया, शेर था, दिलेर था। और एक चीज और है, एक गाना जो है बड़ा वायरल होया करे, याद करो वा फरवरी मेरी कौम आंडे थी मरी मरी, छाती में गोली मारी थी, खत्म करण की तैयारी थी, वा मिटदी कौम बचाइयो थाम, भाई रे मने भूल ना जाइयो थाम। वो सुनील ते जोड़ के देखा जा करे। हाँ, कई बार वो गाना वैसे बहुत ज्यादा वायरल हुआ है, सुनील पे जोड़ा गया है वो। वैसे फरवरी का महीना नहीं था, दिसंबर का महीना था। दिसंबर नहीं, सितंबर था। सितंबर का महीना था। हाँ, लेकिन एक वो सितंबर वाली बात काट दी जाओ नी, उसते अलावा वो बहुत सारी चीजें सुनील पे बैठे हैं। हाँ, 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 हाँ। क्योंकि छोटी उम्र की बात है, उसमें वो चीजें हुआ है। ये है। हाँ, उसमें माँ का भी जिक्र किया है। हाँ, हाँ। ये गाना बाद में जो फरवरी में आया है, उसके बाद किसी कोई पत्रकार भाई ने या किसी उसने अपना वायरल करने के लिए आपके तरीके से उसमें सेट किया गया है। चलो भाई, इसके सिंगर ते भी आपां बात करने की कोशिश करांगे, यो किस पे गाया था, अगर या फिर या भी हो सके उसती आंकड़ा सही ना मिला होता। बस, या भी हो सके। हो सकती है। कोनी मिला हो आंकड़ा। हाँ, उसने फरवरी मिल गया हो। या बात है। हाँ। कई बार तो गलती से फरवरी का मुंह लिकड़ गया हो, मुंह में ते। हाँ, ये भी हो सके। तो भाई, आपने शायद सारी डिटेल मिल गई होगी, फिर भी कोई डाउट रह रहा हो तो आप जो है कमेंट कर सको हो। और आप ना, मतलब कि कोई वल्गर वीडियो हो, उनने बड़ी वायरल करो हो, लेकिन इस तरह की चीजें दिखाया करो, समाज में जो है एक अच्छा संदेश जाओगा। आप वो भी कोशिश करने लाग रहे हैं, लेकिन उसमें आप लोगों का सहयोग चाहिए। आप जो है चैनल ने सब्सक्राइब कर सको और साथ के साथ इस वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर कर सको, ताकि लोगां ने जो है पूरा ज्ञान मिल सके। बहुत बहुत धन्यवाद।